अरे यही थोड़े ना उड़ावे नी, पहले के बात अलग रहा। जब हमारा लगे खेत पथार घर दुआर रहे तो हम उड़ावत तो नहीं हाँ बेच के, लेकिन अब हमारा लगे समझदारी आ गई, अब हम एंग ना उड़ावे नी। अब कहे ना उड़ावेला? अब हमारा लगे समझदारी आ गई। जब सब खेत पथार उड़ा गल बेच देनी तब कहाँ से उड़ाइए पैसा? अब खेत पथार होले नहीं थे तो अब हम तबे उड़ावे नी पैसा। एकदम समझदारी जब से हमरा लगे आइल बा, जब हम जुआ में पैसा जीते नी। का तू जुओ खेलेला? हाँ तो बस उहे तनी मनी ना तो आवड़ी हमरा लगे कुछो कमी नहीं के, बस उहे लहसुन प्याज तनी खा। बाप तारा में कोनो कमी नहीं खे, दारू पिएला, ऑर्केस्ट्रा में पैसो लुटावेला, जुओ खेलेला, 3-3 गो बियाहो कइले बाड़। तो 3-3 को बियाह कोइला से का हो गल? 3-3 को बियाह कोइला से का हो गल? आखिर तो भइलू है जौन ऊपर वाला का मंजूर रहे। तीनों के तीनों हमरा के अकेले छोड़ के चल गइली सा। का वो कैसे? एगो तो बेचारी भाला मरिए गइल आ 2 गोरी भाग गइली सा। मर गई वो कैसे? ऊ तो बेचारी हमार जान बचावे खातिर मर गइल। हमार जान बचावे खातिर ऊ अपन जान दे दे, बड़ी प्यार करत रहे ऊ हमरा से। तहार जान बचाए खातिर वो कैसे मर गई? देख बात ई भइल कि ऊ रहे तनी खूंखार किस्म के मेहरारू। तो का भइल कि ओकरा पता चल गल कि हम 2 गो और बियाह कइले बानी। तले तो ओकरा मुड़ी पर खून सवार हो गइल आ कुदारी लेके खोजे लगल हमरा के काटे खातिर। अब तो हम देखनी तो हमारे के दम माने दिमागे हिल गए। अब हम सोचे लगनी कि हम का करी भाई। अब तो अब जाके हमरा दिमाग में आइल कि एकरा कोका कोला बड़ा पसंद है, बड़ी ओकरा कोका कोला पसंद रहे। बहुत गीत गावत रहे कि बालमा मेरा सियानो तनी कोका कोला लायो। तो कहनी कि रोका एकरा के कोका कोला पिया के मनावे के पड़ी। तो गईनी तुरंत हम बाजार आ जाके बाजार से कोका कोला कीन के ले आईनी। अब मैंने कीन के ले आईनी, सांझ के ओकरा के पियनी आ पियते मर गल बेचारी 2 मिनट में। का कोको कोला पिला से के मरेला? अरे उ तनी कोका कोला में मुसमुअनी के दवाई मिला के पिया देले रही न, वही से बेचारी मर गल 2 मिनट। का तो अपन मेहरारू के मुसमुअनी के दवाई खा के मुआ देला? मुआवे के नु पड़ल, मजबूरी में मुआवे के पड़ल। अगर हम ओकरा के ना मुआती तो उ हमरा के मुआ दित नु। आ मुआ दी तो बेचारी विधवा हो जाइत कि ना हो जाइत। तो यही से मैंने पिया के मुआ देनी हम अपन जान बचावे खातिर। तू ही हमरा से बियाह कल, तू बड़ा नीमन लागत रे। भाग तारा से के बियाह करी? पागल हवा का? ना बियाह करूं तो कुछ कीन ल, बोला कान से चाहिए? ना ना हमरा कुछ किना हो के नहीं। ना ना किनला काहे किनला कुछ हो? ठीक बा हमरा नहीं ए के ना ठीक। बियाह ना करूं किने ना करूं, बड़ा नुकसान भइल हमर। हाँ तो अगर वीडियो अच्छा लागल होगे तो एकरा के लाइक कर दियो लोगन, टिप के एकदम। आ ओकरा बाद सब्सक्राइबो कर दियो लोगन, बड़ा मेहनत लगता वीडियो बनावे में। तो और तनी मेहनत करे वाला बानी से तो फटाफट सब्सक्राइब द जेपी यादव शो और शेयर कीजिए ज़्यादा से ज़्यादा।